एला खोल के देखत हूँ का चीज हे, कुछ स्पेशल हे तइसे लगत हवय। त अनबॉक्सिंग करके देखात हूँ मैं आप मन ला संगवारी हो का चीज। ये देखो संगवारी हो, दो डब्बा, दोनों डब्बा के मिठाई हे, दोनों डब्बा के मिठाई हे संगवारी हो। चल दाई खोल के देखा। जय जोहार संगवारी हो, मैं घर म खोज डरे हूँ, पाहुन ला मिलबे नहीं करत हे, कहाँ हे तेन ला दिखबे नहीं करत हे। लइका मन बताइन हे कि बारी में हे पापा कहिके, त आए हूँ। त सबो दीदी बहिनी मन ला दीपावली के हार्दिक शुभकामनाएं संगवारी हो। त कलो दीपावली मानिन हे, आजो दीपावली हे, दिवारी तिहार संगवारी हो। का करथस भाई, तोला दिन भर घर म खोज डरे हूँ, 1 घंटा हो गया, लइका मन बताइन हे ते बारी डहर। अरे बेंदरा आए रहिस हवय ना, त तुमा के नार ल देखत रहेंव, तुमा खोजत रहेंव मैं, हाँ। त अचानक से नहीं मिलत हे, तुमा नहीं हे, खोजे हूँ नहीं मिलत हे। त अचानक एला देखे हूँ ना, त याद आइस बचपन म ढेलुआ चलात रहेन अइसे कहिके। त इही ल देखत रहेंव, बनाव, पहिली कांटा रहय, बम्फरी के कांटा, तेन में करके बनावन। अच्छा। छेद के भैया। अच्छा। काय हे? ढेलुआ। ढेलुआ? ढेलुआ तो बढ़िया होथे, मेला ठेला में लगथे ढेलुआ। ओ ढेलुआ नहीं दादा, ए देखो संगवारी हो, ए दे, मैं आप मन ला ना। सुन ना, सुन ना, ये ढेलुआ नो हे, फोर तो। मजा। त ढेलुआ ल खाएस? ढेलुआ ल खावय नहीं, हमन ह ना बचपन म चलावत रहेन संगवारी हो, त कोनो दिन ना जब मोला मिलही बम्फरी के कांटा, त आप मन ला मैं ह ढेलुआ बना के देखाहूँ संगवारी हो। त आज तो नहीं मिलत हे एती बर कांटा उटा। कोनो समय खेत उ तरफ जाबो ना, त जब तक ये छोटे छोटे हे, थोड़ा बड़े बड़े हो जाही, तब मैं ह ढेलुआ बनाहूँ ना, त आप मन ला देखाहूँ संगवारी हो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे हव आप सब मन ह? हमन ह कल जोहार मनाए हन संगवारी हो दिवाली के तिहार। कतको झन मन ह कल मनाइन हे संगवारी हो, अउ कतको झन मन आज मनात हे। त आज मनात हो, हाँ। हमर छत्तीसगढ़ म कले जोहार मनाइन 20 तारीख के। हाँ, हमर छत्तीसगढ़ म कल मनाइन हे। त संगवारी हो, कल तो मैं आप मन ला बधाई नहीं दे पाए रहेंव, त दीपावली के आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई, सब्बो दीदी भाई बहिनी मन ला। अउ हमन ह तो अच्छा मनाए हन संगवारी हो दिवाली के तिहार ला। आप मन ह कैसे मनाए हव, तेला कमेंट करके जरूर बताहू। त संगवारी हो, आज हमन ला बहुत अच्छा लगत हवय, काबर के हमर बर बहुत बड़े गिफ्ट आए हे संगवारी हो। रायपुर ले। रायपुर से आए हे बहुत बड़े गिफ्ट। त का गिफ्ट हे, तेला हमन ह आप मन ला जाके देखाबो संगवारी हो घर म। संगवारी हो, ओकरे सेती मैं ह एला बुलावत रहेंव, खोजत रहेंव, कहाँ हे पाहुन ह, हमर पाहुन महारानी जी ह कहिके। ज्यादा पातिस। त तेरे ह बारी म तुमा खोजत रहिस संगवारी हो, एला बहुत बड़े सरप्राइज देहूँ कहिके मैं ह खोजत रहेंव। मैं सरप्राइज ला पहिली ले जानत हवं, मैं ह तैं ला के रखे हस ना, देख डरे हवं, गुठियात रहे घर म ना, तेला सुने हवं कि गिफ्ट आए हे, सरप्राइज हों अइसे कहिके। त मैं संगवारी हो पहिली ले जान डरे हवं कि गिफ्ट आए हवय अइसे कहिके। त आप मन ला बतात हवं, त बहुत सारे सामान हे संगवारी हो, पूजा पाठ के सामान हे, अउ चलो मैं खोल के देखाहूँ, सरप्राइज हे वो ह। ठीक हे। त संगवारी हो, आप मन ह हमर फैमिली हो, त आप मन ला मैं बताना जरूरी समझत हवं। त हमर लाइफ म कुछ भी छोटे बड़े सुख दुख हे, तेला आप मन ला भी बताना, आप मन ला भी जानकारी होना चाहिए संगवारी हो। तेखर सेती ना हमन ह अपन खुशी ला आप मन से शेयर करना चाहथन। त कुछ गलत मत समझो संगवारी हो, सिर्फ हमर एके हे। जो हमर संग होथे, जो दिनचर्या हे, डेली ब्लॉग हे संगवारी हो, ओला हमन आप मन ला शेयर करथन। आप मन हमर फैमिली हो, तेखर सेती आप मन ला हमन ह हर चीज ला बताथन, बताना जरूरी समझथन। त जो सामान आहे तेन ला देख, चलो आप मन ला अंदर खोल के हमन देखबो संगवारी हो, तेन ला तुहू मन देखहू, का का सामान आहे तेन ला। अभी हमन देखे नहीं हन। हमू नहीं देखे हन। तुहार आगू म खोल के देखाबो संगवारी हो। चला त। चलो। त संगवारी हो, मैं हर आगे अपन रूम म, अउ ये दे पूरा गिफ्ट ला ला के रखे हवय संगवारी हो। त हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री अउ उप मुख्यमंत्री जी के तरफ से छोटे से सम्मान मिले हवय संगवारी हो। त चलो, मैं आप मन ला खोल के देखाहूँ। त दाई ला भी बुलाए हवं संगवारी हो, आही ओखर बाद आप मन ला मैं ह खोल के देखाहूँ कि का का गिफ्ट हवय तेन ला। त संगवारी हो, ये दे आ गे दाई ह। चलो, अब मैं देखात हूँ आप मन ला। त सबसे पहिली ये झोला म का चीज हवय, तेन ला मैं ह देखत हवं संगवारी हो। ये का चीज हे? पैंट शर्ट हे का? Pant shirt? कुर्ता हे। खोल दे। त ये देखो संगवारी हो, बहुत ही खूबसूरत, बहुत अच्छा लगत हवय। बंगाली ए हर बंगाली ए संगवारी हो कुर्ता। त अउ का चीज हे, चलो आप मन ला मैं ह देखावत हवं। त एक ठमा अउ हे, ए ह पैंट शर्ट ए संगवारी हो, देख सकत हव, ब्लैक एंड व्हाइट हवय। ए ब्लैक और ब्लू कलर के हवय संगवारी हो, जो हाँ फॉर्मल हे, अच्छा लगत हवय। रख देना इसने खोल के। अउ माता लक्ष्मी के फोटो हे, ए दे देख सकत हव आप मन ह, जो कि बहुत ही खूबसूरत। हाँ, माता लक्ष्मी के फोटो हे, फोटो फ्रेम हवय संगवारी हो, पूजा करे बर। दीपावली के पर्व हे, त माता लक्ष्मी के फोटो के पूजा करे बर भेजे संगवारी हो। ये देख सकत हव, ए का चीज हे? ए हरे पैजामा। देकर हो। त त ये दे संगवारी हो, मोर पति बर पैंट, शर्ट, कुर्ता अउ पैजामा भी भेजे हवय, देख सकत हो आप मन, जो कि बहुत अच्छा हवय। अउ माता लक्ष्मी के पूजा करे बर ये दे फोटो फ्रेम भेजे हवय संगवारी हो, बहुत अच्छा लगत हवे। त मीठा उठा नहीं भेजे हो? भेजे हवय दाई, रुक जा, ये दे खोलत हवं। त ये देखो संगवारी हो, दो डब्बा, दोनों डब्बा के मिठाई हे, दोनों डब्बा के मिठाई हे संगवारी हो। चल दाई, खोल के देखा। का का हवय तेला? हाँ, का का हे तेला खोल के देखात हवं आप मन ला। त ए हरे नमकीन अउ पापड़ी हवय संगवारी हो, एमा सलोनी हे, देख सकत हो आप मन ह। अउ एमा हवय ए दे लड्डू, ए काय के लड्डू ए? तिल के लड्डू ए। ए हरे मिठाई लड्डू ए। त मुख्यमंत्री जी ह हमर बारे म अतना सोचिस हे, ओखर लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। अउ हमरो तरफ से मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री जी ला दिवाली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अउ एहू का चीज हे, रुक जा देखात हूँ मैं ह। ए दे संगवारी हो, स्पेशल ए ह मोला बहुत पसंद आइस हवय। ए हरे दिया संगवारी हो, जो कि पीतल के आवय। देख तो दाई। मस्त दिया भेजे हवय वो। हाँ। हमर दिवाली म मस्त जलाबो, ऐसे के भेजे। दिवाली म पूजा करे बर संगवारी हो, इही म तेल डाल के मस्त गहरा हवय, बहुत टाइम ले, 1 घंटा तक के जलही ए ह। हाँ। बहुत अच्छा लगत हे संगवारी हो, पीतल के हे। अउ नीचे में दे कछुआ बने हवय, देख सकत हो आप मन ह। एखर डिजाइन बहुत अच्छा लगत हवय। हाँ, बहुत शुभ होथे। हाँ, अउ ऊपर ह गहरा हवय, जो कि बहुत टाइम से जलही। मस्त हवय, दिया जलाबे। ए पीतल के ना दादी? पीतल ए। अउ का का भेजे हवय बहू? ए दे एक ठऊ हे दाई, का चीज ए, रुक जा, खोल के देखात हूँ मैं ह। एला खोल के देखत हूँ का चीज ए, कुछ स्पेशल हे, तइसे लगत हवय। त अनबॉक्सिंग करके देखात हूँ मैं आप मन ला संगवारी हो का चीज हे तेला, अउ दाइयो ला देखावत हूँ। ये तो पैकिंग बढ़िया होए हे। सेंट उंट हे का? बंधे ही कुछ। हाँ, मस्त पैक होके आए हवय, बहुत सारा सामान आए हवय ना, ऐसे अच्छा लगत हे। हाँ। हाँ, एल्युमिनियम के पानी बाटल हे। मस्त, मस्त, मस्त बाटल हे वो। हाँ, अच्छा लगत ना? अच्छा लगत हे। देखो संगवारी हो, मोला ए हा, ए बॉटल हा, अउ ए हा, अउ माता रानी के फोटो बहुत खूबसूरत लगिस हे। तो कपड़ा एक तरफ हे संगवारी हो, त ए मन हा एक तरफ हवय। त ए देख सकत हो, बहुत सारा पानी धरे हे। देख ना, देख, खोल के देख ना। कापर के बहुत अच्छा। कापर के, हाँ। मैं हा सेंट उंट हे का खात रहे हूँ। मस्त हवय। हाँ, हाँ। बाल्टी के जगह इही म रखबो पानी। रखबे अब। बाल्टी म हमन भरत रहेन संगवारी हो पानी, अब ए बाटल आ गे नया, त ए बाटल म अब हमन भरबो पानी। दू लोटा पानी धर लिही ना? धर लिही। दू लोटा पानी धरहीचे। ए दोनों हा बहुत अच्छा लगिस हे, त देख सकत हो संगवारी हो, कैसे लगिस हे आप मन ला, आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो। लक्ष्मी के फोटो अच्छा लगिस हे। हाँ। त हमर लिए अतना सारा गिफ्ट आहे संगवारी हो, तेखर नाम से ना, अब आपो मन हा हमर फैमिली आव, त सोचेंव कि आपो मन ला बतावां, अपन खुशी ला आप मन के साथ शेयर करंव, ऐसे कि बताए हंव आप मन ला संगवारी हो। त कैसे लगिस हे हमर आज के ब्लॉग हा, अउ हमर गिफ्ट हा कैसे लगिस हे, तेला कमेंट करके आपो मन हा बताहू संगवारी हो। संगवारी हो, आप मन हा सोचत होहू अतना सारा गिफ्ट का चीज बर मिले हवय, ऐसे कहिके, त संगवारी हो, दिवाली अउ गोवर्धन पूजा के पर्व म महिला मन बर सम्मान भेजे हवय संगवारी हो, जो कि मोला बहुत अच्छा लगिस हवय। तै बता दादी, कैसे लगिस हवय तोला, बता। अच्छा लगिस हवय। बने लगिस हवय ना? अच्छा लगिस हवय। कोन कोन हा तोर पसंद आइस हवय? सब पसंद हे मोर तो। ए दिया पसंद हे, बाटल पसंद हे, मिठाई पसंद हे, मोला तो सब पसंद लगिस हवय। हाँ। त संगवारी हो, गोवर्धन पूजन अउ भाई दूज के आपो जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई अउ दिल से बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। त आप मन गलत मत समझहू, ये सिर्फ महिला मन के सम्मान के लिए भेजे हवय संगवारी हो, दिवाली अउ गोवर्धन पूजन के उपलक्ष्य म। त कैसे लगिस हे आप मन ला हमर वीडियो आज के संगवारी हो, तेला कमेंट करके आप मन हा जरूर बताहू।